एक राजा हता। अरे। राजा हता जको राजा रे हती हात रोणियो। हाँ। हात रोणियो हती पण हातों में थी कन्नी टाबर नी। अरे। हमें राजा रे टाबर नी जो राजा मन में दुखी। हाँ। राजा विचार कीधो रे ओपे गोम रा राजा हो, ओपोरे ईज टाबर नी है, जरा मनक ओपर मूंडो नी देखेला। अरे। तो ओपर राजा वेवा रो कऊं फायदो? हाँ। हमें राजा मन में घणा दुखी। अरे। घणा दुखी जो राजा ने कणी कियो कि फलाणी फलाणी जगह कोई एक साधु महात्मा है, कोई मोटा ज्ञानी। हाँ, न थे वणो रे पाड़े जाई अन थारो दुख थे कहता वो तो थारो दुख परो काटी। अरे। राजा कियो इयो को। हमें भाई राजा कियो भाई वण साधु महात्मा पाड़े तो जाणो। हमें राजा सड़िया घोड़ा रे माथे। हमें राजा घोड़ा रे माथे सड़िया जको दे वटे वण धूणे। अरे। हमें जियो तो महाराज है जको माळा फेरे भोलेनाथ भगवान री। अन राजा है जको जातो ने आपरे हमें प्रणाम कीधो वणा ने। हमें साधु महात्मा ऊबा हुआ, निद्रा खोली। निद्रा खोलन कियो भाई राजा ने कीकर आवणो पड़ियो राजा? अरे। तो के सा मारे के हेर माटी री खोड़, मूं दुखी घणो। इयो को के टाबर कोनी? के हाँ बापसी मारे टाबर नी। तो भाई ठीक है के टाबर नी है तो कोई कोनी। अरे। भाई एक दीदो गेड़ियो। गेड़ियो दीदो वणे बापसी। के लो ओ गेड़ियो। हाँ, जो आपरे बगीचा रे में। अरे। बगीचा रे में जाई परा आन एक आंबो ऊबो वी बगीचा रे हमें बस। जको के वण आंबा रे थे ओ गेड़ियो बाबजू। अरे। एक गेड़ियो ठोको जरे का कर हात कैरियो खरी। हाँ। बालजो, हाँ, गेड़ियो एक हारी फेंकजो। बीज वारो गेड़ियो ठोकजो मती अने का आंबा रे झाड़का रे। तो के ठीक है। हाँ। हमें राजा है जको गिया बटे बगीचा रे में वो गेड़ियो लेन। गेड़ियो लेन बगीचा में गिया। अरे। हमें पहलो गेड़ियो ठोकियो राजा। पहलो गेड़ियो ठोकतो ही ने जको हात कैरियो खरी। हात कैरियो खरी। हमें हात ही हात लीधी ने गेड़ियो नीसो पड़ियो। हमें गेड़ियो नीसो पड़ियो। हमें राजा पासो विचार कीधो रे, एक गेड़िया रे में हात खरी, तो एक आदमी अपरे परी खेरो दे कोनी। हमें राजा है जको पासो वो गेड़ियो फेंकियो। पासो गेड़ियो फेंकियो के हमें तो कैरी टूटन पड़ी नी, आन वो गेड़ियो वटे ऊपर अटकाणो रियो। हमें गेड़ियो ऊपर अटकाणो, हमें है जको राजा पासा आया धूणे। धूणे आया राजा न वणे बापसी ने कियो, बापसी को, थारो गेड़ियो तो पासो वटे अटकाणो पड़ो। तो भाई मैं कियो तो ने एक करी फेंकजो, बीज वारा फेंकवा रा ना दीधो तो। खैर कोई कोनी, गेड़ियो सा अटकी तो गेड़ियो तो आधी पर आवी के। हमें हात कैरियो लेन जो घरे। अरे। हाँ, ने एक की कैरी है जो आपरी रोणियां ने परी खवाड़जो। तो के ठीक है बापसी। हमें वे कैरियो लेन आया राजा राजमहल में। आन स रोणियां रो तो घणो ही मान। आन हातमी रोणी रो मान नी राखता। मतलब हेंगा मोटी हती, वणु अतरो हेत हतो कोनी राजा रे। जको सवां ने तो कैरियो दीदी, अन वा हातमी कैरी का कन दीदी कोनी वण रोणी ने। हमें जको हमें रोणी कियो रे, राजा के लावेन स रोणियों ने कैरियो दीदी है, मने तो कैरी दीदी कोनी। काऊ बात, इयो कियो बे अतरो भेदभाव कियो? अरे। हमें वे रोणी है जको वे लई गटली होन, कोई वे खाए खाए ने वेने रोणी है नोकिया के वे फोतका। वे लाया, वे लावी, अन रोणी है जो खीर बनावे, पीदी। हाँ। पीदी न भाई हेंगो री हुआ सोकरा। ठीक है। स रोणियां री हुआ सोकरा, वण हातमी री हुआ सोकरो। तो हातमी री वा खीर, वण गटली और नटली और करन खीर पीदी। वणने एड़ो कवर वियो वण रोणी हेंगो मोटोड़ी रोणी रे। के आबा री तो वीजळी, ने होळी री जराळ। आए वण कवर रे माथे मीट नी ठहरे मनकों री। अरे। एड़ो फूटरो कवर वणा रे घरे जन्म लीधो। अने वण स है जको भेदभाव राखियो रोणी। जको वणा रे स रे तो कोई एड़ा कोई हकरा बुआ ही कोनी। अरे। कोई का के काळा न, कोई एड़े, कोई खटरा न, कोई डींगा न, एड़ा एड़ा बुआ। हाँ। कोई मोदा न। हाँ। हमें यो करे भाई, राजा ने आई री, राजा ने री आई। अरे। के राजा कियो रे, मैं अणा ने सौ ने कैरियों दीदी, जरे अणा रे सोकरा हुआ। अन हाँ, मोटोड़ी ने रोणी तो मैं कैरी दीदी कोनी। अने सोकरो कटी विन वियो, काण हरू वियो? मैं कैरी नी दीदी तो सोकरो हुओ कीकर? पण राजा ने ठा नी कि भाई अने फोदका खादा परा जरे हुई। पण वो तो बापसी रो वसन, मने भगवान महाराज रो। हमें खैर कोई कोनी। हमें राजा ने आई री, राजा ने आई री, जको आंगा मोटोड़ी रोणी रे, जको अलग ती महल बनायो। अलग ती महल बनावे, आन वण रोणी ने वण गीगा ने वटे मेलिया परा। भाई वण सवारे भेळा में वणा ने रेवा दे नी। अरे। राजा, हाँ। राजा आप है जको वण सवारे भेळा वटे रे। हमें यो करता करता हम भाई खासा वर हुआ। वर बीतिया, दन बीतिया, मीना बीतिया। हमें है जको वे वणा रे हेंग राजकुमार मोटा हुआ। राजकुमार है जको हेंग मोटा हुआ, मोटा मोटा हुआ। मोटा मोटा हुआ जको भाई काव केंद्र रे, वणा रे, मोटोड़ी राणी रे तो बापड़ी रे, राजा मोन राखता कुणता। जको वणा रे राजमहल में थोड़ो इयां कम ही सतो, थोड़ो थाकल गहरी सतो। वणा सवारे घरे तो राजा आप बठे रहता, जको बठे तो कोई खावा पीवा री कोई कमी हती कोनी। अने वणे मोटोड़ा गीगा ने है जको दीधो कोई मोदू घोड़ो, अने वणे सवा गीगों ने है जको दीधा हकरा हकरा घोड़ा है जी, दौड़े दौड़े जेड़ा युद्ध में जावा वाला घोड़ा हता के राजा रा, बे राजा वण राजकुमार ने दीधा। हमें यूं करतो करतो खासा दन हुआ। एक दन है जको राजा रे दुखणो आयो पेट, अन आंखा दुखणी आई। राजा रे पेट ने आंखा दुखणी आई। राजा कियो रे मारे आयो रो बुढ़ापो, अन मारे है जको काव केंद्रे पेट दुखे, आंखा दुखे। हमें अणो इलाज। स गीगे आवेन पूछियो वण स राजकुमारे राजा ने के बाबा जी को आपरे आंखा दुखे को, के पेट ही दुखे को। हमें राजा कियो रे आपां रे राजगद्दी माथे कुण विराजमान वी? आज के परीक्षा लोइस परी। तो के भाई कियो के वण सवा ने कियो के देखो बेटा, मारो पेट तो हावळ करो भाई, आपरो गाम रो तालाब है को, वो तालाब पूरो भरीजे, ठीक है? अरे। वो तालाब कोई पूरो भरे, हाँ। तो मारो पेट हावळ परो वे। हाँ ने, कहो के पेपरा फूल परा लाया वे, पेपरा फूल लावे मारे आंखा माथे परा बोदिया वे, अरे। तो मारे आंखा हावळ परी वे। हाँ। इयो को। तो के भाई करो कोशिश। तो के ठीक है। अरे। हमें स राजकुमार हता। हमें वण सवा रे जको भाई एक मीना रो काव के जी सामान बोदियो। अरे। घोड़ा माथे। हमें वे सही स है जको हमें पेपरा फूलों री खोज में निकलिया। पेपरा फूलों री खोज में निकलिया। हेंगो मोटोड़ो गीगो, पण मोटोड़ी राणी वणी माँ ने कियो, आए माँ, हाँ, कि मारा वे सब भाई हन गया है। तो के वे के थारे बाबा जी रे आंखों ने पेट दुखे है, जको के पेपरा फूल लेवा गया है। तो के माँ मने कियो जावा रो? के हाँ, हाँ, थाने जावा रो को कियो न बेटा। तो के माँ मुई जाऊं परो? तो के भाई जा परो। ठीक है बेटा, थारे बाबा जी रे हारू जाणो है तो तू थारे जाय सके, मूं थने ना दूं कोनी। तो के ठीक है। हमें राजकुमार है जको आपरो हमें मोदो घोड़ो अन थोड़ो घणो भाई बोदियो सामान वणी माँ घर में हतो जको। हमें सड़ियो घोड़ा माथे। घोड़ा माथे सड़ियो जको हमें वणे सब भाइयों ने जाता थका ने गाम बारे निकलता ने आपड़ियो। आपड़ियो जरे सही स उबा रिया, उबा रहता ने कियो के ओ आपां रे लारे काव लेवा आवे रियो है, ओ आपां रे मोटोड़ो भाई ओ काव लेवा आवे रियो। अणने तो के आपरे बाबे जी महाराज महल में थी बारे निकालियोड़ा अणने अणी माँ ने, ओ आपां रे लारे काव लेवा आवे। के जतरे वे तीन लालड़ा बोलिया, ए दीकरा ने के मारो परो अठे, हैं, के मारो परो, के मैं थने मारो, तू मारे लारे काव लेवा आयो? तो के भाई थे थारे काम जो रिया हो, मूं मारे काम जाऊं रियो। ठीक है? जको थे थारे काम, थे थारे दैणे जाओ, मूं मारे दैणे जाऊं। के हाँ, हाँ। तू थारे दैणे की, तो मारे लारे लारे आवे रियो। ओ मार्ग ही एक ही से। मैं थने माऊं धके तो जावा दो कोनी। अन मारे लारे लारे आवा दो कोनी। तो वो भाई बोली वण सब भाइयों ने कि थे थारे जो परा, मूं थोड़ी जेज पूरी जाऊं। तो के ठीक है। अबे वे स तो घोड़ा लेन निकलिया परा। अरे। अबे वो खासी जेज तो बड़े उबी उबी बाट जोई। वो ही लई लारे लारे पछे गियो। अन वे गया कोई बीजा गाम में, तो वो गियो परो एक कोई बीजा राजा री नगरी हती, वण नगरी रे में। वण नगरी रे में गियो, अने कियो रे हमें होज हुई परी, होज हुई परी जको हमें भाई अठे कठी राजमहल हो, राजा रो राजमहल है, आपी राजकुमार हो, जको अण राजा रे घरे जाइन आज की रात परा रुको, हवारे है जको धके जो। अरे। हमें जाइन वण राजा री राजमहल धके गया, पोळ धके गया, वठे उबा कणवारिया, कणवारिया ने कियो भाई, के मारे आपरे राजा थी मळणो, आज की रात थोरे अठे रहणो, मूं फलाणा फलाणा राजा रो दीकरो हूँ, अन मूं कोई धके काम थी जाऊं री, जको मारे पड़ी परी रात, होज हुई परी, होज हुई परी जको के मने आज की रात अठे राजमहल में रुकवा दियो। तो के भाई ठीक है, मैं राजा ने पूछन आवो। हमें राजा ने जाइन कियो के राजा साहब, हाँ, आपरे कोई मेहमान आया है, आज की रात अठे रुकणो सावे, फलाणा फलाणा राजा रा दीकरा है। इयो, हाँ, तो के भाई बोलावो। हमें बोलाया वण राजमहल में, वण बीजोड़ा राजा री नगरी में। अरे। हमें राजकुमार है जको वणे कियो विचार कीधो कि वे सब भाई कटा कटा पेपरा फूल होजता भाई, अन मने कटा कटा पेपरा फूल हाथी आवी। आज की रात अण राजा रे अठे रुको, हवार नो है जको मूं जाऊं पेपरा फूलों री तलाश में, अन बाबा जी री आंखो हावळ कराऊं। हमें यो करेन रात रुकियो वठे, रात रुकियो न भाई हवार हुई, हवार हुई। वणा रे राजा रे काव वणा रे कन्या हती, वा राजकुमारी हती, हाँ। वा जको कुंवारी गाजर पूंजे। कुंवारी गाजर एड़ी पूंजे, वा कन्नी मुंडे मनक मानवी रो मुंडो नी देखती। ठीक है, कन्नो ही मनको रो मुंडो नी देखती, वा मिस रहती। वा हवार नो है जको आपरा दातण करवा हारू, वणे झरोखा माथी बारे आई, महल में थी झरोखा में आई। आवता कोनी झरोखा। वठी भी ने जको दातण करती थी। दातण करती थी के राजकुमार री वणी मीट मळी। मीट मळी ने कियो के ओ, हमें आपरे कुंवारी गाजर पूजवा रो व्रत तो टूटो। अरे। हमें कीकर करणो रियो? हमें वा राजकुमारी विचार में पड़ी, वा कन्या, हमें कीकर करो? हमें जाइन आपरी माताजी ने कियो कि माताजी को मने परणावो जणा तो राजकुमार ती, नीतर के मूं तो के मरूं फांसी खाई। हाँ। हैं के बेटा, तू तो कुंवारी गाजर पूजे, थारे परणीजवा री कां जरूरत? ए माँ, परण लीधोड़ो हतो के मूं मनक मानवी रो मूंडो नी देखूं। आन जण मनक रो मूंडो देखियो, वण मनक ने मूं परणीजूं। अण राजकुमार रे माथे मारी मीट पड़ी, हमें थे अने मने परणावो। अरे। तो के भाई ठीक है। हमें वो कहे कि भाई मारे वे रियो मोड़ो, मारे पिताजी रो आंखों दुखे जो पेपरा फूल लेवा जाणो, मन में विचार करे। अने मने कटे फसाई अने राजकुमारी। हाँ। हमें वो राजकुमार कहे भाई मारे जाणो, मारे मोड़ो वे रियो। पण राजा कहे, हाँ, यो नी जावा दूं। मारा छोकरी रो आज का कह दिए बा, परण टूटो वो, व्रत टूटो है। जको के थाने परणीजणो पड़ी, राजकुमार ने कियो। हमें आज को धूमधाम थी बटे विवाह मोड़ियो, परणाया राजकुमार ने, राजकुमार ने हमें परणावे करे, मेले मेलिया। हमें राजकुमार तो बोला बोला बैठा विचार में पड़िया। हमें भाई पिताजी रे आंखों दुखी री, हमें कटा घणी दुखे है, थोड़ी दुखे है, हमें पेपरा फूल कटा कटे हाथी आवी। आन मने अटे फसाई परो के परणावे ने, हमें मने अटा जावा दे कोनी। हमें कीकर करणो रियो? अरे। के वा कन्या बोली, हाँ। राजकुमार री वा राणी बोली, हाँ। आओ थे उदास क्यों बैठा हो? हाँ। तो के बो मती बो, मारे जाणो तो धके, धके जाणो तो हमें थे अटे हूँ माऊ परणाणी पी, हाँ। हमें मने धके जावा दे कोनी। तो के थे कियो होच करो, थारे मन में काव मने हेंग ठा है। हाँ। थने कीकर ठा? के मूं कुंवारी गाजर इयां थोड़ी पूजूं जको। अरे। मैं कुंवारी गाजर पूजे पूजे मने एड़ी एड़ी शक्तियां हासिल वुड़ी है। जको के थारे सोईजे के वा चीज मारे पाड़े। आए? के हाँ। ने पेपरा फूल है न, पेपरा फूल? के हाँ। तो पेपरा फूल री खोज में निकले जाओ। राजकुमार ने कियो। तो के राणी थने कीकर ठा पड़ी, मूं पेपरा फूल रा खोज में निकलियो? तो के मने तो हेंग ठा है। ने थारो तालाब खाली पड़ी है, है कोनी? के हाँ। तो के खैर कोई कोनी, हमें थे धके जाणो कोनी। के कियो? धके कियो कोनी जाणो? हाँ, हाँ, के हमें धके नी जाणो। थारे के पेपरा फूल मूं हाथी लाऊं। के हाथी लावी तू? के हाँ। तो के हवारे के आपे जाओ आपरे आपरे देश में, ठीक है? हाँ। आपरे आपरे देश में जाओ। जको के मारे बापूजी है, जको थाने 250 दी। ठीक है? मारे पिताजी राजा है के वे थाने 250 दी। जको थे काऊ मांगो? तो के मूं काऊ मांगू? मैं तो भाई राजा रो दीकरो, मारे घर में कानी कमी जको मूं कोई मांगू। पण एक काम करजो, थे बीजू तो कोई मांगजो मती। हाँ, ने थे अतरी चीजों परी मांगजो, मूं कूं जतरी। के कतरी? एक तो परी मांगजो मुंदड़ी, के हाँ, एक परी मांगजो अमीर री कूपी। इयो, हाँ, ठीक है, ए अतरी चीजों परी मांगजो, आन बीजो आपरो कोई मांगणो कोनी। तो के ठीक है। हमें भाई हवार हुई, हवार हुई ने राजा हमें जमाईसा ने पूछियो कि बोलो जमाईसा, कौन सी सोईजे, आज जो कोई मांगो, वे थाने देवा ने मैं तैयार हूँ। अरे। तो के राजा जी, बीजी तो मारे हैंग ही है री घर में। मने आपरे हाथ में आ मुंदड़ी आ, आन एक अमीर री कूपी दो री। हमें राजा कियो रे पेट फूटो कारी कटे दूं, पण खैर कोई कोनी, थे मारा एकाएक जमाईसा हो, थे मोगी है तो थोने दूं। अरे। हमें दीदी, हमें वो आपरी राणी ने ले राजकुमार ने दे आपरे देश में। हमें आपरे देश रे में आया गाम रे सोटे, हमें आवता ही भाई कियो भाई कणवारियों ने वणा ने पोरायतों ने भेजिया कि जाओ भाई मारी माताजी ने कीजो, मारी माँ ने कीजो, मने वधावा आवे। हमें गिया बटे, बटे गिया, राजा ने कियो कि राजा साहब के हाँ, आपरे मोटोड़ा कंवर है जको परणीजे ने आया। के काऊ बात करे कहूँ? अने राजा होशियार, ओ हो हो, वे मारा स दीकरा तो कदी गिया था पेपरा फूल लेवा, वे तो अजे आया ही कोनी। ओ भरे कटाऊं परणीजे ने आयो। के जतरे तो तलाव रे में डेडका बोलिया, काले उनाले, truck, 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 राजा रे कोनों रे में आवाज उतरी। आन राजा रो पेट है जो एकदम हाबळ वियो। राजा विचार रे में पड़िया, ओ हो हो, तलाव कणे भरियो है? हाँ। अने कियो, आई तो कोई सती नार है आपरे देश में। आए, आपरे देश में कोई न कोई सती नार आई है, कोई सतवंती आई है, जरे का वो तालाब भराणो है। अरे। हमें राजा ने ठा पड़ियो, आपरो मोटोड़ो कंवर परणीजे ने आयो है, वा करे सतवंती भाई, जरीस के तालाब भराणो, ने मारो पेट हाबळ वियो। हाँ। हमें भाई है जको मां ने जाइन कियो, कणवारी एक, के राणी सा आपरो कंवर परणीजे ने आया जको वधावा आवा रो कियो। हमें राणी सा कियो कि भाई मैं थाकल, मने राजा मैं राजमहल में थी बारे कीधुड़ा है। जको के मने मारा छोकरो कुंवारो है, जरा मने गोम रा मेणो दिए। के बाळियो राणी ऊंचो सड़े ने बाळियो जे तो राणी बैठी हो, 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 माथे मीठी नी ठहरे। अने कियो हासो नी, मारो छोकरो तो परणीजे ने आयो। हमें राणी थाळ लीधो। थाळ हमें कोको केसर गाळिया, आन वधावे बे जणा ने लीधा आगा। अरे। बे जणा ने आगे लीधा। हमें राणी ने वणे काव के वणे राजकुमार ने मेलिया मेले। हमें वा राजकुमारी है जको राणी बणी भाई राजकुमार ती परणीजी न। हमें भाई बीजोड़े दन सबा, अरे। बीजोड़े दन सबा जको हमें भाई गोम रे जाइन कियो वण राजा ने स राणियों नी कि भाई आपरे मोटो कंवर परणीजी न आयो है, जको भाई थे ही वटे आवो। हमें राजा कियो भाई मनकों री लोका लाज तो जाणो तो पड़ी, हैं, लोका लाज जाणो तो पड़ी। कि जतरे वे स कंवर हता राजा रा जको भाई आया फरे पंपे दे राजा रे पाड़े। अरे। के राजा पूछियो, राजा पूछियो, हाँ बेटा थे आया रा? कहूँ तो के बाबा जी मोने पेपरा फूल कठी हाथी आया ही कोनी। तो के भाई पेपरा फूल थोरे वस री बात कोनी लावा री। पेपरा फूल वाला तो आयो रो लेन, हैं? कां बात करो के मोटोड़ो भाई परणीजे न आयो। जको के भाई मूं तो बाप हूँ, जको के मूं तो भाई वटे विवाह रे में, मने तो जाणो पड़ी सभा रे में। थोरो है भाई, जको थे थोरो भाई और प्रीत राखणी वे, तो थे थोरो सब भाई आवो रा, नी आवण वे तो मती आवजो, मूं तो मारे जाऊं। तो राजा आया वटे सभा रे में, मनक हैंग राजी हुआ। हाँ, नवार थकी उठी वा राजकुमारी, वा राणी बणी, राजकुमार ती परणाणी थी वा। हमें वा राजकुमार ती हवार ती उठी, उठी ने काव कन डक डक हंसी, हंसे ने दांतण कीधु, कीधु के पेपरा फूलों रो तो डगलो कियो, थाली भराणी, हैं, पेपरा फूलों री थाली भराणी। हमें वा सभा रे में वा थाली लेगन दीदी, दीदी ने राजा विचार कीधो, ओ हो हो, आपे पेपरा फूलों हारू अण छोकरा कंवरों ने मेलिया, पेपरा फूल नी लाया। आन मोटड़ा कंवर ने आपे हमेशा आपरे प्रेम हूँ अलग राखियो। है, आपरो बाप रो प्रेम नी दीदो। फिर भी आज मारे के मोटोड़े कंवर है, जको मारी आंखों हावळ कीधी, मारो पेट हावळ कीधो। हमें राजा फैसलो लीधो, मोटोड़ा कंवर ने है जको गाम रो राजा बणायो। राजा कियो, भाई, मूं बैठो थको ही मारा कंवर ने राजा बणावो परो। हमें राजा बणायो, आन राणी ने राजा खाधो पीधो, ठाठ कीधो। अरे। तो धन्यवाद सा, बात अच्छी लगी वे तो लाइक, कमेंट, शेयर करजो। मारे चैनल ने है जको थे सब्सक्राइब परो करजियो। अने वीडियो ने है जको थे धकाऊं धके शेयर परो करजियो। अरे। आन बात हकरी लगी वे तो धन्यवाद सा।